वालेकुम, वेलकम टू सालेपट इंसाइक्लोपीडिया। हाणे पाण चौथी एक्सरसाइज मतलब चौथो चैप्टर जेको आहे हुनजो क्वेश्चन नंबर पहिरियों कंदासीं 4.1। हिनमें छा थो चए, हिनमें चए थो त हिकु 900 किलोग्राम मायो रखंदड़ कार जी तेज़ी मालूम कयो। पाण डेटा बि साण ई कलेक्ट कयूं था। छा थो चए 900 किलोग्राम मायो मतलब मास घणो आहे 900, मास घणो आहे 900 kg आहे। ठीक आहे। मायो रखंदड़ कार जी तेज़ी मालूम कयो त तेज़ी मतलब ए पाण खे मालूम करनी आहे। जॾहिं त उन ते 2700 न्यूटन ज़ोर अमल करे थो। फोर्स पाण खे घणी मिलियल आहे 2700 न्यूटन। ही एक्सलरेशन सिर्फ़ु पाण खे मालूम करनी आहे। सफ़ा सवलो आहे। सेकंड लॉ जेको सेकंड लॉ न्यूटन जो F इज इक्वल टू ma। ठीक आहे। हाणे एफ भी मिलियल आहे, एम भी मिलियल आहे, खाली ए मालूम करणो आहे। त एम हिन साइड आणींदासीं त 1 थी वेंदो एम, ऐं ही ए ई थी रहंदो। ठीक आहे। एफ जी वैल्यू पुट कयूं, फोर्स घणी आहे 2700 ऐं पाण वटि केजी घणो आहे मतलब मास घणो आहे 900। हाणे ही ॿ बुड़ियूं पाण में कटिजी वियूं। हिकु ना ना ॿिनि ना 27 मतलब जवाब आयो पंहिंजो टे छा आहे मीटर पर सेकेंड स्क्वायर। सफ़ा सवलो आहे नी। ॿीहर पाण लिखूं था हिनखे त ए बराबर थियो 3 मीटर पर सेकेंड स्क्वायर। को मसलो हुजे कमेंट में पूछी सघो था। चैनल सब्सक्राइब ना कयो, चैनल को सब्सक्राइब करे वठो। मिलूं था नई वीडियो में। खुदा हाफिज़।